जय माँ मंगला जय माँ मंगला जय माँ मंगला। शुण हे सुजन जन एथु अंते कथा मान जेतक होइला मु कहुछि बुझाई। अष्ट बेताल आइले खुलणा देह रहिले सिंहर पक्रम पुणी ताहार होई के जाने से किस करिबा मेरु को उठाई से कि पकाई देब। खुलणा सुंदरी जाई नयन ग्रते कही मो दुख भौणी तोते न लागे एक से गर्भ मोहरी भारी अट ईसबुरी केमंत प्रकारे मोते ए भाषा कहू मुसान भौणी तोहर बारे मो वचन घेन भौणी मोर मानव होई के अछि आणी बसी पउटी एका कुंभ करे थरे पुराई नीर विचार कुआण तुरीते मिथ्या जबे हेला दंड दियो तू मोते। शुणी नयना बोलई निश्चय तोते मारी बई चिरिबी गर्भु तोहर बालक काढ़ी न रखिबी ए राज्ୟରେ घौड़ाई देवी दूरे नहिले मु पकाइबी तो मुंड मोड़ी ढिंकीरे पुराई कुटिबी शिଳରେ पकाई तुला प्राय बाटिबी। ए वचन शुणी करी मुखरु बाणी न स्फुरी धर्म को से साक्षी देई कुंभ धइला मंगला नाम सुमरी पथ चाले अनुसरी गंडुकी नदी रे जाई प्रवेश हेला कुंभ को बुड़ाई पानी रे नेई करी बसाइला काख उपरे जाकु साहा हर नारी ताकु कहीं हेब भारी मल्ली कुसुम पराए लागई ताकु देखंती जन संसार करुछंती हाहाकार जल नेउअछि से नयना पासकु खंडे दूरे देला करखी कर्म ए मोहर बोली बोले सुमुखी खुलणा बदन चाही नयन सुंदरी कही मोहर वचन तुल शुण भौणी ए कुंभ तिनि सांगरे आनीथिले से कुंभारे केमंते पानी आनिलु सेथिरे पुणी जानिली मु तोहरी कथा तू ही निश्चय जानुल हुंदर व्यवस्था। खुलणा बोले भौणी मुत स्वभावे दुखिनी काहीं हुंदर शिखिबी अबला पुणी तू ही देऊ एते दुख हेऊ मुठा रे भी मुख सुदयन करू दिने
ମୁଠାରେ ପୁଣି ପାଞ୍ଚ ମାସ ମୋହ ଗର୍ଭରେ ଯେ ଦୁଃଖ ଦେଉଛୁ ଦୟା ନାହିଁ ତୋଠାରେ ମୁଁ ତ ଛନ୍ଦ ନ ଜାଣଇ ମୋତେ ସାହା ମହାମାଇ ତାହାର ବ୍ୟତିକେ ମୁଁ ଯେ ନ ଜାଣେ କିଛି ତୁ ଯେତେ ଦେଉ କଷଣ ତାହା ମୁଁ ସହିଲି ପୁଣ ଏଥକୁ ସିନା ମୋହର ଧରମ ଅଛି ହେଉ ପଛେ ମୋ ଦେହ ସହୁ ବଡ଼ ଲୋକ ପଣ ତୋର ସର୍ବଦା ରହୁ ଏମନ୍ତ ଖୁଲଣା କହି ଗଲା ସେ ଅନ୍ତର ହୋଇ ବେତାଳ ମାନେ ତାହାର ଦେହରୁ ଗଲେ ପ୍ରବେଶ ମଙ୍ଗଳା ପାଶେ ଦର୍ଶନ କଲେ କତୋଷେ ସକଳ ବାରତା ସେ ବୁଝାଇ କହିଲେ ଯହୁଁ ଆଜ୍ଞା ଦେଲ ତୁମ୍ଭେ ଦୁଃଖକୁ ଫେରିଲୁ ଆମ୍ଭେ ଶୁଣି ମଙ୍ଗଳା ହରସ ନିଶ୍ଚିନ୍ତ ହେଲେ ଯହୁଁ ଆଜ୍ଞା ଦେଲ ମା ତୁମ୍ଭେ ଖୁଲଣା ସୁନ୍ଦରୀ ଦୁଃଖ ଫେରିଲୁ ଆମ୍ଭେ ଶୁଣି ମଙ୍ଗଳା ହରସ ନିଶ୍ଚିନ୍ତେ ରହିଲେ ବାସ ଏଥୁ ଅନ୍ତେ କଥା ଯେତେ ଶୁଣ ସୁଜନେ ଜୟ ମା ମଙ୍ଗଳା ଜୟ ମା ମଙ୍ଗଳା ଜୟ ମା ମଙ୍ଗଳା।